श्री समर्थ रामदास कृत मनाचे श्लोक भाग तेरा श्लोक एकशे एकवीस ते एकशे तीस जय जय रघुवीर समर्थ महाभक्त प्रल्हाद हा कष्ट कष्टविला म्हणून तया कारणे सिंह झाला नये कोणि नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी कृपाभाकिता जाहला वज्रपाणि तया कारणे वामनुचक्रपाणि द्विजाकारणे भार्गवू चापपाणि नुपेक्षी कदा देव देवभक्ताभिमानी अहल्ये सतिलागिरण्यपन्थे पुढे देव तया ते बले घाली निशाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी कये कारणे लागवेगे, त्वरे धावतो सडुनी मागे कळिलागिजाला जालासे मौनि नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी कारणे जन्मताहे कलंकी देव पुडे देवहोार तया वर्णिताक्षीणली वेदवाणी नृपेक्षी कदा देवभक्ताभिमानी जनाकारणे देव लीलावतारी बहुता परियादरे वेशधारी तया नेणतिते जनपापरूपी दुरात्मे महानष्टचाण्डाळपापी जगीधन्यतो राम रामसुखे निवाला कथायै कथा सर्वतल्लीनजाला देहे भावना राम बोधे उडाली मनोवासना रामरूपी बुडाली मना वासना वासुदेवी वसोदे मना कामना काम नसोदे मना कल्पना वा उगे ते न कीजे। मना सज्जना सज्जनी वस्ति कीजे गतिकारणे कारणे सङ्गति सज्जना मति पालटे सुमति दुर्जनाची रती चा पति नष्ट मनातीत हो निराहे मना अल्पसंकल्पतो हि नसावा सदा सत्य संकल्प सङ्कल्पचित्ती वसावा जनीजल्पविकल्पतो हि त्यजा वा रमाकान्त एकान्तकाळी भजा वा जय जय समर्थ